दिन प्रतिदिन चोरी कर मामला से चयबगान कर आदमी मन बेहद परेशान हैं। गांव क्षेत्र में आदमी मन कर कहिया छेगरी तो कहिया गारू चोरी होवत थे। छेगरी गारू चोराइक तो आदमी मन ले आम बात लिखे हुई गेलक। चयबगान क्षेत्र कर गांव कर रास्ता में लगल एगो सोलर लाइट के भी चोर आदमी मन नी छोड़लें। ई घटना ठू है के बानरहाट ब्लॉक अंतर्गत न्यू डुअर्स डिवीजन चयबगान कर, जहां बगान कर मेन रास्ता में जे सोलर लाइट कर खुटी गड़ल रहे, उ पूरा खुटी के नीचे से चोर आदमी मन कोनो धारदार हथियार से काट के ई काम के अंजाम दिले। ई मेन रास्ता है के एहे रास्ता से गांव कर हर आदमी मन आवे ना जाए ना। एहे रास्ता में गड़ल सोलर लाइट कर पूरा खुटी के चोराइक में चोर आदमी मन तनको भी नहीं हिचकिचाले। स्थानीय आदमी मन और पंचायत मेंबर कर द्वारा ई चोरी कर घटना के बानरहाट थाना पुलिस के देवल गेलक और पुलिस घटना स्थल में आए के स्थानीय आदमी मन से विषय के लेके बातचीत कर ले। चोरी कर घटना के लेके पुलिस जांच में जुटोला है। देखो पूरा रिपोर्ट। हियाँ जे सोलर लगल रहे, ऐसे 1-1.5 साल पहले सुकरा मुंडा के फंड से सोलर लाइट लगल रहे, वो लाइट चोरी हो जाए। कल हम इनका कब्रस्तान आवत रही तो कोई खबर दिलन कि वहाँ के लाइट न खे कही के, तो आए के पंचायत मेंबर से हम इन देखिला तो सही में सोलर लाइट नहीं खे। कहिया होलक से के भी हम नहीं जानते, शायद मंगर बुध के ही चोरी हुई है, लेकिन खबर हम इनके कैल मिल है। ये भी कहे के नहीं सको थी काले कि जे जगह में आहे इठो बाहरे कर भी आए के लेके सके ना, गांव कर भी कोनो बदमाश मने होवे के सके ना, जे मने आप नशा करेन होवे के सकेल, पॉकेट में पैसा न हुई से खानी के चोरी करके बिक्री कर लाइन, ऐसन भी होवे के सकेल, या तो अपन घर में यूज करे के लिए ले गलन कि ऐसन का ले ले गलन से के हमिन भी कहे के नहीं सको थी। लेकिन बहुत ही हमिन के दुख लगत है कि गांव के डेवलप हुई कही के हमिन मने स्कीम मन के आनेला, जहाँ तक सकेल जीपी से जे स्कीम के आने के सकेला हमिन जीपी से आनेला। गांव में जिला परिषद फंड से जे चीज़ के आने सकेल जिला परिषद से आनेला, समिति से जे चीज़ के सकेल समिति फंड से आनेला, एमएलए फंड से जे चीज़ के आने के सकेला आ इनके हमिन गांव लगिन करे के चाहिला। लेकिन जब गांव में इस तरह के घटना घट जाएला तो मने काम करे के जे मनोबल है, मनोबल टूट जाएला। बहुत ही सुविधा मिलत रहे, जैसे ई जगह बहुत अंधकार होत रहे। मेन रास्ता में लगल। मेन रास्ता में लगल है, बहुत ही अंधकार होत रहे और ई जगह ऐसे जगह में लगल है जहाँ की मने बाघ भी आना जाना करेला, बाघ कर भी खतरा है, एक डर है और रोड से गाड़ी से उतर के गांव तक आवे के लिए कुछ दूरी पड़ेला, तो लाइट कर कारण काफ़ी उजाला मिलत रहे। और एखन सुने के भी मिलत थी कि गांव में बहुत ही गाय बकरी कर भी चोरी होवत है। हमनी के ई सेक्शन नंबर 52 में रहे ई लाइट को, सेक्शन नंबर 52 के रही घटना है कि और हमनी के गांव के नाम है के न्यू डुअर्स के भी डिवीजन।